कह जाने कैसन नौकर चाकर रखले बानी। हम देखनी तबे कहनी कि देखी जी ऐसा नौकर मत रखी। तो कहतनी का कि जानो तड़ू ऐसन बा तो ठीक बाटे। एकरा कौनो काम करवैबू आ तनकिए से खियबू तो जान लो कि बोली ना या मुँह खोली ना। ऐसा ना मुँह खोलला के नतीजा बाटे कि गेहूं बोआ गइल बाटे आरी पर पूरा दूर दूर छोड़ल बा। कुदारी ले खोन के बो देले रही आ छिड़क दे रहे तो गेहूं तो कितना बढ़िया रहा। तो जैसन दाम देब ओसने ना नौकर रखब। केहर लौकत उकत हइए नइखे इ कहाँ नौकरवा गइल बा। ओहो रोज 10 नहीं 11 साढ़े 11 बजे 12 बजे 1 बजे खाना खाइल जाता। एकरा के कोनो गाँव में खियावत तड़ीसन का या फुसुलावत तड़ीसन। ए हिजा बोतल बा। बाप रे बाप। कहो मालकिन कहो पोतन हेने कहाँ से? हेने कहाँ से? हाँ घर से आओ तनी। घर से? खेत हमार बैठो। बधार हमार आ सिवान हमार। बैठ तोहरे कुल बा सिवान तो हमार नहीं है दुनिया जहान सिवान बधार सब मालकिन का कुछ कहो। कुछ कहीं खातिर तो अइले ही बानी करे। और गेहूं बोल बा यारी पर कोड़ के आ ऊपर छिड़क हरी लेके छिड़काई कहिया धान कटाइए गइल गेहूं बोवाइए गइल छिड़काई कब रोपनी के दिन आई तब अरे मल पटा कर न छिड़काई पटके मल कटहल बा कैसे छिड़काई जामी रे बैल है तो बोवाइए गइल बा अरिया अरिया पूरा दूर दूर छूटल बा जहाँ गड़िया नहीं के पहुँचल हाँ हरवा नहीं के गइल तावा कोड़ के कुदारी ले अब छीटे के चाहिए कि ना आर कौन कर लेना कि ना। हाँ तो काल कह दे काल हाँ आना होई तब खाना बनाइए तू आ हम कह के आ जाए सका रहे 10 हमर बजे मालिक को खड़ा हम जन कहब तू तो नहीं करब। हैं तो मालिक ना है तो तू बालिक बालू ना तो अरे हरावत से चले के बा ऐसन बात बना कि जन काम बतन चुपचाप कर ठीक हम और करब ना ते जले ना तके हम भगा देबी। देखो ना मालकिन बड़ा गरीब के घर में जन्म है और बाल बच्चा खैले बिना मर जाए तो भी सोचते ना तो टाइम से काम करता भगई हम भगैया मत तो। अरे देख मालिक के घरे रही के नहीं खे तू ही ना बड़े हाँ बड़े कि ना बानी हई छाटी कटवा के घुसौल घर में रखवा देते तो कतना खुश आदमी रहतन। काल देखो तो न लेबर खोज दे धरवा दे काल पका ना पाका का तना पैसा ला लिहा ना कतना लिया सन अब गाड़ी वाला कैसे घंटा काटत लो सन तो एक दिन कमाते सब 500 छाती कल अरे पता बैला भूतर कमाए के हाल माने कमाइला के जानकारी रखल जरूरी बा कि अपन काम कइला के तू जिम्मा लेल बड़े तो पैसा ढेर सब कहबू 100 200 पता ना धोइए तो कर पहले कूटी तक कटवाब छाटी कटा जाई तब न ढोआई। तो छटियो को पैसा वाला लागी आए न लेबर हे ढोआई वाला भगवान बोतल के कहाँ से पागल सन का नौकर रख लिहल एकदम खत्म है रो गंवार के गंवारे तो रह खत्म रहती तो ताले हम पैसा मांगती कुल कटाई देते न को ढोवाई देते न को तो हम कैसे का करी वो हमरे के लगे तुम्हारे मार लगे सन पहले काटब सन तब न लिया सन के ही ले लिया सन कहे से कि कमा करा कर पैसा देते नहीं काम करे ओइ के लोग पैसा दिया जी ठीक तो देबो ना ना तार बाबू देबे हन पागल सन का कहीं का तोरा से बतियोले बेकार बा बुझा गइल। तोरो से पतियाला खाइले औनुआ गोल पैदल बरोबर बा अरे हमारा सके जुबान लड़ाई बे मालिक के कहला पड़ेगा तोरा कहां हम आके अब कहतो बानी तोरा से बतियावल बेकार आदमी कहला कि नौकर चाकर के मुंहे ना लगल जाला सब कुछ छोड़ के भाग न जा उ जगह में वो जाने के बुझाला ना पटावे के पटा देना हो जाई ना सोचो ना जाके पैपावा के लेके जाई सब हमारे जिम्मा छोड़ देना हो जाए। एगो तो यही तरह बाहर पड़त बहुत है मन शरीर झुरा ये तो दिन पर दिन शरीर पर ध्यान नहीं खा दे आ उ खटावा तो ना जानो कि पूछा मत साला जब कहा था न कि हमारा के हाथ में पैसा चाहता है काम बा
तुरंते लागत न जब पूछे कि करा के देवे खातिर मांगत ले लड़की के इहो सब खूब करत न जा कि बतियावत देता मेहरारू के कहनु के आ साला इ निकल सोचत कि हमार हई काम बाटे हई करे के बाटे बताओ अब वही तरह पाए बटोर के छोड़ देले बाना जब लेके जा चाहे अरे तू अथु अब कोई पूछे वाला नहीं थे बतावा हो ऐसा कुल आदमी होके चाहिए ए भौजी ए हरिया का करतलू हो का हो बबुआ ए हरिया का करतलू अरे आई रहल हई हम कुल घूमे फिरे देखिए हो हां का कहीं एगो बकलो ले हमार मर्द नौकर जोह दिले बड़ा बकलोल हाँ बताओ 1000 रुपया में वैसा ना मिलिया सर के बढ़िया मिलिया सन के अरे 5000 रुपया दे दहो मंजूर बा लेकिन 1000 वाला ठीक नहीं खसन ना वो आने के पहले खैनी बेड़े आई आता हौ हम उनके चाही आ जगह तलू ना हमार घर वाला मोबाइल पाइप बटोर के गा देले बाना सो लेके जाल करो चाहे वो हरे छपटाइल करो कोई पूछल पटन होतरला हां और जान लकी खेत पटला में ना बिगड़ता ना ठीक है हां सोचन में पटान उठान हो जाए तो बढ़िया रहला लेकिन ऐसा नौकर बा हां कि ओकरा कोनो चीज के चिंते नहीं कि खाता पिए तो चूचा फोड़ल बा ये मत भौजी को गो पहनले वाली हो के तू सूटर साल पहनले बानी मोबाइल हई बाप रे का का करबो जाड़ा में ना पहिर के रहब तो लगब कांपे सही थरथराए कहत तलू जाड़ा में बचावल जरूरी बाटे बचावल तो जरूरी बटले बा बाकी ई नहीं कि हमरा समझ में आवत कि कैसे काम होई अगर कोई के गाड़ी वाड़ी होई न तो हमर पुआरे बकटवारी के कटवा न दो कुट्टी कटा जाई न आ लेबर लगाव के ढोवा दो जितना होई दाम कम बनी उतना हमसे ले लियो बाग माता भौजी कुटी ताता पहले ना कहेला मर्द कहीं का कटवा ना दिल रहती गड़िया ए हो जगह वाला काट के अबे ए गोलिया दूसरा बने अरे उ तो हम घूमे फिरे आइनी ह त देखनी ह हो हां कॉल ना रहलो का कोनो करवा के कहले तरल हई उ बैठा रहला बेचारा बा ओकर खोल के अपन दीदा अनार के आगे रोबल अपन दीदा खोल बराबर बा हां हां तू लगी कहावत खूब जाना चलू उ जान तरह का करता का गांजा पिए वालन के संगे ध ले बा ना खैनी खाला दिन भर पी के खा के ठाई ठो रात भर करेला दलान में खाता ए ओकर आगे ना अपना पीछे पगा जो है मिलेला कहे ना हो ओकर तीन गो लोग लिखा बड़ा ना तीन गो हां ये मतलब मेहरारू अरे ओकर मेहरारू भी का तब का मेहरानू ओकर सुघर सा घर बिया 3 गो लइको करवा देला हां ये मन है के बसाला अरे सुना लड़े सिपाही नाम सरदार के हां तब सोच दिमाग न बा उनके पास सही कहत ली भौजी दिमाग बा ओकरा पास उ सब चीज भर सकता वो बहुत तेज बाजन लो एगो बुड़बक में निकल जाता आ भैया के कहल बा उनको ठीके बा सब ठंडा पला में रजाई गरम होता कि नहीं भरी अब देख रजाई में बजाई ही के ना बाटे घूमा तना अब देखा का मालिक लोग के का ठंडा या का गरम सब बहरे में बितावे के बाटे सब का जब तक बिया शुरू बिया होखेला तो खूब मजा आवेला ओती घरी तो एकदम आराम से घुमैलन जहाँ ना लिए जे के तहाँ हनीमून मनावे के लिए ना अब टूर पर खूब घुमैलन अब का अब 3 महीना 13 में ना अब एक खासा संगे बालू जले कि अरे अब कोनो चीज नहीं ना खूब दूर दूर से पूछेला ठीक बा दूर दूर से तन देखियो कुटिया उटिया कटवा दियो ठीक बाटे लेकिए भौजी अब काम रहो का हो लड़के के बालू से तो सेटिंग मीटिंग करवा दे आ बा बिना बियाह के ठीक बड़ा जा हीरो बड़ा जा जा तन साग बोल बतावा नहीं बिया आए के देखो तो के माल सुखाइल जाता नहीं आए अरे जान तड़ो हां रोज हिलैबा त का होई देखो तनी कि रोज मशीन पे का त खूब मारत अब संसेबु लला जनावेला कि अब इंजन पर खेत का पटा अच्छा ई बताओ भौजी हिलैबा ना तो कैसे पानी फेंकी भक भक उहे ने बात बा तो छुरैबा ना त का होइबो ओही से ना मल जान खत्म हो जाता चला ठीक बा देख लियो ठीक बा चला एगो भौजइयो बेटाई तो इहो एकदम उगे निकल गइल एकरो के कोने के तन खराब है कनकाल से तन्ना ई बिया वाला मजा सब जान गइल वाली सब ओही से ना हमन के कुआर बांधे तो हमन के सोचे तन जाके आ जाओ फंस जाई त एकदम लाइन तन ताक दई त एकदम पूरा आंख मारा जाला तमो ना फंसली सा यहाँ जन फूल चीज ना जाना चली जा